गुस्की न होनी तनी बाप रे आ का करत रहने तावेला खोजत रहने कि आपे के संगे खाना खाए एक चिमटा बहानी बहरलस रे चुम्मा देतर देख ला बुझाला माई जा सोवत जा एकर माई भौजैया इहे कुल करत है सब तू हर जगह बाबूजी के सामने चाहे चचे के सामने चाहे केहू के कोही जानी दुआर पर तब धक पकड़ ले बेली खखुआइल बिया मरद खाती खखुआइल बिया बेशरम जाला ना रे आई लव यू ये तना बेशरम पतो हमर बिये तना बेशरम कि लाज लिहाज पूरा घोर के पिघल ले बिया विपत्ति काज ने कैसा ना घर के आइल बिया रे हां तनको एकरी अंदर संस्कारी नाम के एगो हु चीजे नहीं के रे दादा काज ने काय कर माई बाप सिखा के भेजले बाटे हां जो है देखत इहे एगो मर्द से प्यार करे वाली भइल बिया ई आदमी बिना मर्द के बाटे हमनी के मर्द ना प्यार करे न सारे पर्दा के चीज पर्दे में रहेला त निक लागेला और ई का सबके देखाव चला के हमार मर्द के चुम्मा देता नहीं त सुता तनी त बैठा तनी त हई करतनी त हौ करतनी तोर बढ़ानी बहरलस प्यार मेरे हां देखै कैसे करतिया तनको ने के सोचत के ससुर लागी के भसुर लागी के करी सामने का करे के बा ए भगवान आ जैसा ने ई बे वैसा ने कर भातार बाटे हो हां महतारी के कुछ नहीं खन से समझत चुम्मा चाटी करत रहत रन से एकरा तो समझावे के चाही कि हर ऐसा ना करे के चाही हैं तब बाकी का करी हम सच में कहतनी कि हम ही बेहाया बानी हमारा ना बोले के चाही लेकिन हम बताई हम बहुत परेशान हो गइल बानी हे भगवान जे खखुआइल होई ओहू के मत ऐसन पतो हदी ह हमारे के त दे दिहला कि हम भोगतनी लेके कौन गलती कइले रहनी राम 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 का ये मम्मी जी मने कि का भी घर में देखे के मिलत मने छोट बड़ के घर में ले आजे नहीं खे आय ना भैया जी के बुझाता कि मतलब कि भौया आ दीदी के ना बुझाता बताओ आय ओ भोसड़ी के समझे के चाही कि ई छोट मत गरिया ये मम्मी जी काहे के तरी गरिया तनी काहे ना गरिया ओ सोचे के ना चाही सबतिए के कि छोट देयातिन हिया बड़ हो के जब हम ई काम करतनी त उ छोटकी का करी आ ना तनी भैया जी को खो खखर के आता नहीं मैं द्र लगनी अभी बर्तन दो जो पर जाके दोनों बाप रे बाही में बहिन ऐसे क के ओ जो पर का हम देखनी रे दादा कहूं में लाज लागता हमारा लाज ओकरा कोनो गतारी लाजे नहीं खे लजा के तू का करबू बताई हमनी के अभी छोट बानी जो तरी ना करेनी लाज शर्मा के जा दया बछिया मान तनी हमनी से नहीं के तू न केनो ओइसन आदमियो नहीं खिस चाहे कोनो ओइसन मौगियो नहीं खिस न के ओकरा के लाजावा मस एगो बात कहीं बेशरम के शरम हां बेहाया हो गल बजर बेहाया हो गल रे हमर त दिमाग बाप रे बताओ त ई कुल कइल जाला हो बताओ त दीदी के एकदम ना बुझाला कि कहवा ससुर हन कि भसुर हन कुछ हो नहीं खने दादा ये तरी ना कइल जाला बताओ त हम माथ पर घूंघट ले रहनी तबे नु ना त बताओ त हम ना ले रहती त कहित कोनो देखी टोला मोहल्ला के लोग त कहित कि बताओ भवैया के त टेंशन नहीं के बेशरम ही अब हम बेशरम बानी कि का बानी हम जानत तनी हे भगवान ऐसे लगला कि रात भर काज निकाई लोग करला ने दादा माने कि सबेरे में लोग के 24 घंटा पियारे सुझेला हैं हमनी के हमार मर्द प्यार ना करेलन बाबूजी ना होन माने कि खुलेआम प्यार करत चली का हां लोग के कुछ बुझाइबे ना कर 1 2 3 मान लगे कैसे बनी काम तो परेशान हो गल बनी माई रे माइयो तोहरे लगावा आवतिया उ त हम बुझाते बानी पाला बिग दिहल पाला बिग ना देब जैसन तार माई बिया वैसन ठीक करतिया का रे तू का बोलता रे काहे ना बोली काहे होता ने भर गोली खइले रहले ह हैं कपारे हाथ धो के दोगला वहीं ने बैठब अब जा दे ओके बुझात नहीं के तब हम का करी काहे त ले ओके कोरावा में लेके घुमल कर तब ना बुझेबे कि मेहर वाला बाड़े आ चाहे उ बुझाई कि मर्द वाला बिया तू ही ना बिया शादी करौली के ने जो निमन बिया क ले हाथ धाल काहे एजा छोटकी नहीं खे ओकर मन ना हवे हैं अरे पर्दा के चीज पर्दे में का महतारी यही कुल मुंह खोलावा तोरा उल्टा सीधा हमसे बोलावा तोरा पर्दा के चीज पर्दे में रहेला त निक लागेला बुझल अरे माई ओकरा के हम समझाइला तनी सहूर बना के रहल जाला व्यवहार बना के रहल जाला इज्जत बना के रहल जाला गांव के लोग का जब बड़ के ये करते तो छोटो के ना करी जहे चलता तहे चुमे देवे लागते मन भइल बड़ी हुए विश्व सुंदरी तू भइल बड़ा हैं भाई हम सब देख पूरा समझा देले बनी अब का हम करी ओका मुआ दी कि भगा दी ओकरा के नहीं रबीना टन बनत रही तू सलमान खान बनत रह ना क्योंकि वो हम भगा दी का सुपौल चल जा हैं बस एकरी अलावा का जानत रह कोनो बात बोला त भागा दे का भाग कर बबुआ कर
उ तो का करे के बाटे कपार पर चढ़ाइबे एतना कपार पर चढ़ावले बड़े बियाह की घर आइल त मार बुचिया बुचिया कहत रहे वैसे मुतते तरीका पर चढ़ी के ला शरम त एकदम से ने हइला ही नइखे अरे चुरू अबर पानी में डूब के मर जाए के चाहिए रे तो गलवा तोरा के तो हम तो जानत रहे कि बड़ बड़े बड़ी सहुरगर बड़े लेकिन हां बानी जी निमन बाटे गुस्की न होनी तनी बाप रे आ का करत रहने तावेला खोजत रहने कि आपे के संगे खाना खाए एक चिमनी बहानी बहर लस रे चुम्मा देतर देख तोरा ना बुझाला माई जा सोवत जा एकर माई भौजैया इहे कुल करत है सब तू हर जगह बाबूजी के सामने अच्छा चचे के सामने केहू के कोही जानी दुआर पर तब धक पकड़ ले बेली खखुआइल बिया मरद खाती खखुआइल बिया बेशरम जाला ना रे आई लव यू ए बोल दी ना प्यार ना बोलब तोरा के तोर शरम लियाज नहीं के केंग न तो तोर माई पढ़ौले बिया रे हां देवड़िया से नगरा पढ़ौला बेलथारा से रासाड़ा पढ़ौला कौन बुद्धि पौले बाड़ू अरे दादा ओ दादा अगर प्यार ना करती तो आप कहती कि हमर मेहरारू लागत कि छछुन्नर मिलल बिया कि प्यारे ना करेले पर्दा में कइल जाला पर्दा में अंधेरा में कइल जाला बड़ी नींद आवत कुछ कोरा में बड़ी सुख मिलेला ठीक बा सुख मिला त न दुख चल के मिली आगे ठीक न कहिया इज्जत बना के रहता नहीं इज्जत प्रतिष्ठा बना के रह केहुए के सामने जाके प्यार करे लगा तड़ू कुछ बुझाता तोहरा अपनी औरत के संगे करतनी कौन का काहे के का कहला कि जरी कुल ठीक बा रानी जानत तनी मानत तनी मर के सामने करत तड़ू आई लव यू ठीक बा आई लव यू ठीक बाटे त ई घर में कइल जाला ठीक बाटे ई रूम में बनावे हला ठीक न ई बाहर ना कइल जाला पर्दा में कइल जाला समझ में आई तारा ना एकदम बुद्धू हो गइल बाड़ू एकदम पागल बहुचट हो गइल बाड़ू चल जेबू तब खिसिया के चल जेब ना यार हां तो चल जे अपना भैया के रखिए औरी का करबू अपना भैया रजनीश के राजा जी बनैया मरद बनैया का करू ये ना करबू उहे ना सब कुछ हो हट तब सौर बना के सिखल कर केहू के सामने चल आओ तड़ू मार जाने हैं तर बुझाता सुनी ना ई मरद लगले लेकिन कुछौ कह हो उ डांटे ना त का करी लेकिन प्यार बहुत ज्यादा हमसे करे ना डांटला में भी प्यार छुपल रहेला उनके हां डांटा वही गने आ सासू मां तू डांटल करिया बोलल करिया लेकिन हम दा अपनी राजा जी से प्यार करबे करत जातनी तब आई घर के काम काज नहीं खेत आई आ छोट ना बड़ देखत रही लगत रही मतलब कतही प्यार करे आई काम करे खातिर बड़ जेठ हो गई आ प्यार करे खातिर अभी छोट बाड़ी वो हम आइनी घर में तो हम हो गई बड़ आ उ आइली बड़ हो के तो उ हो गई छोट अब हम लाज ख्याल नहीं की बोलत तो हम बोलती नु तो ए छोटको हां भैया जी तन खाना वाला दो ना भूख लागल बा मेरा ठीक है भैया जी देता नहीं बैठी हो आ का बनल बा मेरा ओ गुरहल दाल भात आ बैगन के कलौजी बना देनी अच्छा ठीक है बा कोनो बात नहीं के बढ़िया बा ये जी खा करत तनी जी तनी एगो किस करे नहीं करे कितना मीठ लागल है हनी लागत रहल है ठीक है भैया जी रो रही है जो ई का कर दिया हमारे लगत है कि हमनी के देखल ही नहीं खेवांगा ने आके सब माने कि तारा के समझौला नहीं ना का हैं कि सब का अगर हम चल जे सोच को दिन खिसिया के नैहर चल जे अरे पर्दा वाला चीज है धनिया मोर कनिया अरे रुक जी जादी मने ला शर्म नहीं के लागत अरे जी हमसे प्यार करी ना अरे छूट को दे का को अरे छूट को का कोही ए छूट को तू जा माने कि तारा बुझाता ओकर नैहर के का सोचिए सब नैहर बड़ाई कर की शिकायत कर पता ना तारा को बुझाता तारा हैं हमसे प्यारे ना करेला तू देखो खिसिया के चल अरे प्यार करी ना लेकिन तनी पर्दा में कर तनी ढक के कर ठीक बा ना खुलेआम तो पूरा दिखा दे तारू हमार मर्द हम रोड पर करी चाहे घर में करी चाहे बोरियो से का मतलब अरे मोर रानी तो के सेवा पानी हम रोज करीला तो के सोना चांदी रुपया सब देला मानीला नशा ना करीला हम तो के मानीला लेकिन तनी इज्जत प्रतिष्ठा के तनी बात रख हां चले ना खाना निकाल तनी खाली प्यार से खिए प्यार से किया तनी जातनी आई खाना निकालते नहीं बाय बाय आई जल्दी आई की गने समझाई रे दादी के घर से भगा दी का हां माई से तनी सलाह लेके घर से भगा दे देता एकर नैहर में एकर भैयावा से रजनी सब से कह देतानी तो के मार मारी डंटे मारी ओकरा के ठीक रही अना था ओकर जीजा बाला राम जी उनसे शिकायत कर तब एकरा के बुझाई कोनो दिक्कत नहीं के माई से सलाह ला तक नैहर भगाओ
तार त माई निमन सौर सिखले बिया ना हैं ज्यादा अपनी माई के लूर सहूर ना सिखल जाला ठीक ना त करत रे बुचिया यूं खिया पका रे आई हो जा फैली पूछी जी देखो चाची का देती है। चाची का देती है, जो लेके जो ने खेली मार ओने नेट ओइले रही बाप रे गिरा का लागल कुछ गिरा नहीं रही। अरे माई अरे तू हूं तो एकदम सने ये तो फातर छी यही से कहत नहीं कि तनी खइले जा त खाली चटक मटक चाही दर ढीले रे कहत नहीं मम्मी जी अब हम भी घर में ना रह जाते हम नहीं हो रहा ए तू हूं गजब बा ना ये मम्मी जी कुल रहन हमरा अच्छा ना अच्छा ठीक बाटे ई बाकी ये तो नो ओकरा ने के समझ में आत कि एगो बेटी भी है मान तनी कि ये कुल करत नहीं भाई बढ़ जा करी में बढ़ जा तारी मेहरारू के लाज लिहाज नहीं के तो एकरो लाज शरम नहीं खे हैं हम जाता नहीं ठीक बा तो हमारा नैहर चल जाता नहीं ठीक बा जब पूरा स्थिर हो जाए मतलब काहे जेबू छोटको का हम कुछ कहत नहीं हां ना कुछ कहत का बड़ा इहे कुल देखावत रह जा आ कहत जा कि कुछ कहत त इहे कुल देखे खातिर ना आदमी रही रस तोहनी के करस अच्छे छड़पन का हम हाय एगो लड़की है तहत हो गइल बिया अरे तो गलत तोरा ई नहीं के समझ में आत कि लड़की इहे कुल देखी इहे करी अरे हम के हां समझ ऐसा लोग लगा के सिखावे के बा देखी भैया जी हम नहीं की बोलत एकर मतलब ही ना मन बड़ छोट के तनी लिहाज लोक लिहाज रखल जाला भाई अपना मर्दा के कमाई ला जाई काहे का हम शिकायत होत रहल का ए बढ़ जे पर उठा चल यही से तो लड़की काम छोड़त नहीं कि बिगड़ जाई जाता नहीं कुछ कहा लेकिन मर तक मार दी कि पसर जे बुझे बेंगले खा देख ले देख ले। लाज न शरम देख दोगला बैठौला बड़ा कह तोरा कि देख ले तोहनी के लाज शर्म घोर के पिघल बड़ा चल अरे हमनी के लता खो के बांध जा के इनके देख चल का ठीक बानी रे मैं तो लाज शरम घोर के पिघल बानी रे तू हैं तोरा बुझाता हैं कोई जाके पीआर करे लगताड़ी चुमा देबे लगताड़ी हैं हम ना रहे घर छोटकियों के सामने आके धो के पाजा में पकड़ लेताड़ी तोरा बुझाता रे हैं बहुत खुश नसीब बनी कि प्यार करे वाले मेरा पहले बनी हम जब मिलल मैं बोल तो पर्दा में होला गर्दा में ना होला हम कुछ भाई अपने बाबू, मर्द के संग करते ना। रंगदारी मेहरारू रंगदार बनतौड़ी रे हम ज्यादा नहीं नैयर ना रहे चुकी है हाँ चल जा ना यारे तोहर भाई रजी सेवा करी मेवा करी मर्द बना लियो करे के जब देखो तब बुढ़िया सिखा दे हाँ, बड़े बुढ़िया मर्द सिखा- के बिगाड़ देले बिया बुढ़िया मैं तेरा बुझात नहीं खिला शर्म घोर के पिघल बड़ू हो घोर पिघल बड़ू हो चल जा हम ना रहे चल जा सुपौल वो जो करियो मम्मी। हैं कुछ समझ में आता शहूर बना के सीखो है सुन जब चल जाए ना ऐसे अरे गोड़वा जब चल जाए ना कैसे तो सुधर जाइए ठीक ना तो मुँह देते हैं सुना चल के हला सीधा हला के मार दे कि चल जी देवड़िया से बेल खारा हैं नैहर बाटे देवड़िया आ बेल खारा ससुरा तो जे के रहियो सुना तारी हां देखा मुझे जब सजा पे रहता है मारल पीटल करता लेकिन सही मारता ना ठीक है तो कोई ना हम उन्ना अगर इन्हें कहता तो हम ना सुधरती हाँ अरे प्यार मोहब्बत कल जला लेकिन तनी पर्दा में कल जला घर में कल जला कोई बात बैल के बाहर कल जला झूठ हमके बोलो तरह ना हम भगवान जी कान पकड़ तनी आज की बस ऐसा गलती कबो ना कर ज्यादा नहीं सबके उसे माफी मांग ले